सब्जी बनात हस? जल्दी बता। बता ना। आलू बरबट्टी। आलू दिखत नहीं है का? बरबट्टी की मात्रा थोड़ा ज्यादा है। जोर जोर से बोल ना। का बनाबे? कैसे करत हस? हाँ, एक कनी खाबे गा, ज्यादा बनाऊंगी, सोचे रहे हूँ, कम होंगे। ऐसे का, महूँ ल देबे ना खाए बर। मुठिया देबे, मुठिया अच्छा से देबे, अउ चटनी पीसहूँ मैं सिल लोढ़ा में आज तो। हाँ, हाँ, ठीक है, पीस ले। कहाँ रखबे? तो मुठिया, मुठिया का पूरी एक बार में टमाटर तो चपक जाही। बिना चटनी वैसे भी रोटी नहीं खाए। अब ठीक दिखही गा, फुल फोकस में अच्छा दिखत हे। बने सान ना नहीं। एक हाथ में कढ़ाई धरो, दूसरा हाथ में आटा सान ना, वो कढ़ाई घूमत हे, वही देख चकरी असन।